मेरी माँ और मेरी सिस्टर रो रहे थे हिंदू मुसलमान की राजनीति बंद करो। সবার একটা ধারণা ছিল ককরোচ জনতা পার্টির সুপ্রিমো অভিজিৎ দীপকে আমেরিকা থেকে দিল্লির বিমানবন্দরে নামলে তাকে নাকি গ্রেপ্তার করা হবে, কিন্তু সে বিমানবন্দর থেকে বেরিয়ে দিল্লি পুলিশের কাছে পারমিশন নিয়ে তিনি দিল্লির যন্তর মন্তরে সভা করার, প্রতিবাদ মিছিল করার অনুমতি পান। 6 জুন আমেরিকা সফর শেষে দিল্লির যন্তর মন্তরে এক প্রতিবাদ সমাবেশে ককরোচ জনতা পার্টির সুপ্রিমো নেতা অভিজিৎ দীপকে কেন্দ্রীয় শিক্ষামন্ত্রীর অর্থাৎ ধর্মেন্দ্র প্রধানের পদত্যাগ দাবি করেন। বক্তব্যে তিনি কেন্দ্রীয় সরকারের বিরুদ্ধে তীব্র সমালোচনা করে বলেন, আমার মা খুব ভয় পেতেন যে এই সরকার আমাকে জেলে পুরে দিবে। এই দেশে প্রত্যেক মাই এই ভয়টা অনুভব করেন যখন তাদের সন্তান এই সরকারের বিরুদ্ধে আওয়াজ তুলে। তিনি প্রশ্ন তুলেন, আর কতদিন আমরা এই সরকারের ভয়ে থাকব? তার বক্তব্যে উপস্থিত যুব সমাজের এক অংশ উচ্ছ্বাস প্রকাশ করে এবং বিভিন্ন স্লোগানে সমাবেশ মুখরিত হয়ে ওঠে। यूएसए के लिए अमेरिका के लिए निकल रहा था। उस दिन मेरी माँ रो रही थी थोड़ा कि मेरा बेटा जा रहा है, मेरे साथ कौन रहेगा। मैं समझ सकता था वो बात, लेकिन जितना मेरी माँ उस दिन नहीं रोई, जितना मैं यूएसए को जा रहा था, उतना वो तब रो रही थी जब मैं अपने घर वापस आ रहा था। पिछले 2-3 दिन से मेरी माँ और मेरी सिस्टर रो रहे थे कि तू वापस चला जाएगा तो तुझे ये लोग अंदर डाल देंगे। उनको डर था, मुझे अपने घर पर आने से उनको डर लग रहा था। ये डर मेरी माँ का अकेले का डर नहीं है। इस देश में जो भी बच्चा, जो भी स्टूडेंट, जो भी युवा पॉलिटिक्स के ऊपर बोलेगा, इस सरकार के खिलाफ बोलेगा, उस पर उसकी माँ को डर लगता है कि मेरे बेटे को ये कहीं अंदर न डाले। कब तक हम ऐसे डर में जिएंगे? एक बार इनको बता दो, हम इनकी डर की राजनीति से अब नहीं डरने वाले। नहीं डरेंगे, नहीं डरेंगे, नहीं डरेंगे, तुम्हारी राजनीति से हम नहीं डरेंगे। धर्म की राजनीति बंद करो, हिंदू मुसलमान की राजनीति बंद करो।